अच्छा निशाना लगा, देखो, तीन बार मारा। ले मार, मार, मार। मार, मार, मार। नहीं, नहीं, नहीं। अउ गिर जाबे कोनो में भड़ भड़ ले ना। नून संगवारी हो, आज के ब्लॉग ला दोपहर से स्टार्ट करत हूँ। आज हमर यहाँ कुछ कोई खास मेहमान आए हे, चलो आप मन ला मिलवात हूँ, ब्लॉग में बने रहो। तो ये देखो खास मेहमान, ये मन हरे मौसी मन हा, अउ ये आंटी हा, मम्मी के बचपन के सहेली, साथे में पढ़े हे। साथ में पढ़े हो ना? एक साल पीछे। एक साल पीछे। एक क्लास पीछे। फिर भी सहेली हरे। आगे पढ़े चाहे पीछे पढ़े, बचपन के सहेली हरे। तो आंटी के बहुत दिन से इच्छा रहिस मम्मी से मिले के। कतका दिन के आंटी? 2 साल। 2 साल के। 2 साल के इच्छा में आज मुलाकात होइस हे। तो अच्छा लगिस हे मिल के आप मन से, है ना? और आंटी 2 साल के इच्छा कैसे रहिस हे जब बचपन के सहेली है तो? पता नहीं भाई। अब वो पता नहीं रहिस हे। हाँ। तो एकाध ठन बचपन के स्टोरी सुना ना मौसी। मोर बारे में सुना दे। ना जानथों, मोर बारे में बता दे। अब एकर बारे में मैं जानथों, सदैव है, एकर नाम ही सदाबहार है। बड़ी नाम है। हमेशा खुश रहा, कभी कोई ला मतलब जैसे ये बचपन में झगड़ा लड़ाई होगे तो एक दूसरे के चारी चुगली करना, कभी नहीं। सबके प्रति मतलब सदैव हंसते अभी कहाँ रहना होता है? वो है जिंदा में। जिंदा, इधर तो गाँव नाम जिंदा है मौसी के। हाँ, पूरा ज्यादा नाम ऊपर पड़ता, जिंदा गाँव है। ज्यादा दूर नहीं है। हाँ, ज्यादा दूर। अब जिंदा गाँव में एक बार जरूर जाबो। मौसी हर रथे जिंदा में। आप मन सुने हो कि नहीं जिंदा गाँव के नाम? कमेंट में बताहू, हमन पहली बार सुनत हन, है ना? और ये देखो मोर गुड़िया रानी हा इति बलून फुलात हे, अपन दादी मन ला बलून मारहूँ। कैसे? नहीं बेटा, बलून नहीं मारते। मौसी के साथ में है मौसी के बेटा, का नाम है? राकेश। राकेश पानीपुरी। हाँ। ठीक। और मौसी जी के जेठ जी भी आहे, वो दे बात करत हे, देखो। अंकल जी ला देखी कहाथे। मोबाइल भैया देख ना, भाभी देखी तो ना कर। भाभी बहुत बड़े फैन है कहाथे। नहीं, नहीं, देखते हैं। अच्छा, आपके बड़ी मम्मी है? हाँ, बड़ी मम्मी। ठीक। रुक जाओ ना आज। अतका 2 साल के इच्छा में आज आ हो पहली। रुक जाओ। कहाँ खाए पिए? नहीं रखे रहूँ, पहली बार आ। जिंदा गाँव में एक बार जरूर आबो हम। मौसी, सहेली के लिए ना बड़े आदमी, छोटे आदमी नहीं लगे। सुदामा भी कृष्ण भगवान का गे रहिस हे। खौआ नहीं खाती ना? कहाँ खाती है? हैं? तो आंटी मन ह जात हे अभी घर। रुक जा बोलत हन त नहीं रुकत हे, घर जात हे। आज गैया वैया, बकरा बकरी एकदम चरे बर आहे, है ना? सुबह से आज। हाय। चल दिस बाबू, दादी मन ह। पापा चिन्ह नहीं सकत रहिसे। अउ मोला ना, अभी अंकल जो आए रहिस ना, वो सेम मोर मिलन जीजा टाइप के दिखत रहिसे, एकदम टू कॉपी। अगर मिलन जीजा वीडियो देखत होही ना, त जान डरही हो, मोरेच कस हवय कहिके। अब मैं ह बिने का है कि बहुत जैसने पाए तैसने निकल के दिखत रहिसे। अब मोर भाई तो आहे कि मैं जैसने पाए तैसने निकल के देखत होती मन कोने में सहेली है। पहली बार देखे ना, देखे नहीं रहे। हाँ। अब कम से कम 30 साल बाद मिले हम तो कहाँ पहचान ले अब? पहचान नहीं आए। मोला खुद अपने गांव के बारे में पूछथे त मोला याद नहीं रहे। हाँ, बचपन के सहेली, स्कूल के सहेली है। ऐसे होथे ना संगवारी हो, बहुत झन आदमी मन से मिलत हो ना, मेरे को, मेरे को, गौरव यादव साइकिल, हाँ, वो साइकिल में चला के चिंता है, दे में चला के। आए, कहाँ जा रही है? वो दे तो मम्मी जा रही है, साइकिल चला रही है। अरे तू कहाँ आएगी? अउ गिर जाबे कोनो में भड़ भड़ ले ना। सही गिर गुरा जही त मैं नहीं आऊँ उठाए बर, बता दे। चल, कम से कम साइकिल ला चलाए सीखिस ना बाबू? गजब बेइज्जती। मम्मी। देख भैया, गिरे मत। ये तो आगे वापस। आगे, आगे, आगे। लेकिन ना, एकर चढ़े उतरे बर ना, ए ज्यादा है, दे देना। ऊंच है, साड़ी वाड़ी पहनबे, कितना दिक्कत है। ये अब दादी चलाएगी। ए, रेंजर साइकिल लड़की मन के नो हे, लड़का मन के। अब मैं ये वाले चढ़ सकूं मैं, हाँ? मैं वो जेंट्स साइकिल चला सकूं, नहीं चला सकूं। एक ना पापा चला। नहीं चला सकूं। नहीं चला सकूं। नहीं चला सकूं। अरे यार। अरे भाई, के गिर गुरा जाही। लफड़ा मत करो भैया। साइकिल उकल चलाए के भी एक उम्र रहिथे। आदत रहिथे ना, तब सब चला लेथे, कतको उम्र में। आदत नहीं है। वो काला पकड़ी देता है ना। इतना बड़ा साइकिल में बैठ के क्या करेगी तू? बड़ दिन में चलाए हूँ साइकिल। गाड़ी बुला रही है, मेरा सीटी बजा रही है। पगला गए हम। अब दादा चलाएंगे अकेले। मोरो बर एक ठक साइकिल ले दे जी। मैं चलाऊं, मैं मोटी हो गई हूँ, हैं? एक ठक साइकिल लेबे चल तो। वो वैसे ही बने लगते हैं। मन आ एक तरफ वो लगाए लगी, का कहिथे ओला, टेकनी। हाँ। तब बनही। तो ऐसे होगी, हाँ, ऊपर नीचे डांस करत हे। ऊपर नीचे डांस करत हे कि तो वही तो भी नहीं, डांस करत हे। ऐसे खींचना जी, ओमा एक ही टेका है, एक ही। लगा दे, दोनों डाल दे। अब हम तो दोनों डहान मत लगाना, एक तरफ कम ज्यादा लगा हे मन। हट बाबू, हट दे। एक डहान ऊपर तो एमा लगा, पीछे लगा दे। फिर ऊपर डाल दे। छोटे छोटे लगावा ना। तब नहीं हुआ। हाँ, चल। पत्थर लगाते ताई, वो तो चम्मच ले जात रही। ये देख। छोटे हो गए। नहीं, ज्यादा हो गए रिहिसे। चपा डरे रिहिसे। दादा मारिस हे कहा तो का हो गए, कहा? मैं डर गई थी, दादी अंदर नहीं घुसी करके। दोनों जन दादी बचावे के मम्मी दोनों जने घुसबो त। किसको बचाएगी? चल। दिमाग लगा। दिमाग लगा। कतका दिमाग है, चल। काका से ज्यादा प्यार करता तो वो अंदर में घुसी तो ओला ला निकाल, बता। दादी ला के मम्मी ला? दोनों जन में, हम दोनों में। हम दोनों में, हम दोनों में। छोटी अलग साइड हो गई, साइड हो गई। बाद में। हम दोनों जने अंदर में घुसबो त कोन ला बचाबे, मम्मी ला के मोला? मैं कृष्ण भगवान बन के आपके पास लेके अंदर बुला दूँ। कृष्ण भगवान बन के आके, त कोन ला बचाबे? मम्मी के बचा दूँ। Good, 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 good. के प्लानिंग ला देख यहाँ दे। ए, वहाँ दादा। कौन फेंका? अब दादा तेरे को पिचकारी मारेगा बाबू, देख। बच गए दादा। दो आए बाबू। ए! हो गया। और यहाँ पे मोर हाथ में भी ये देखो, ये दे मोर पर दिखत नहीं, नहीं, और नहीं, नहीं, नहीं फूटा। कहाँ गया? होली तो निकल गई। ए, नहीं, हैं? आप लोग खेलो, मेरे को मत मारना। अच्छा निशाना लगा, देखो, तीन बार मारा। ले, मार, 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 मार। नहीं, नहीं, नहीं। अब मैं मुड़ी नीचे कर, नहीं ना, प्लीज। अरे यार, होली है नीचे में। ठीक है। हाँ। चरण स्पर्श करत। देख। बाबू इधर आके छुप गई है। देख, देख ना। मेरे को मत मारना। ऊपर देख ना, ऊपर। मैं नहीं देखूंगी। देख तो पहले। आगे जा। ये दे। हो गया नहीं? हाथ में नहीं आया। है क्या तेरे पास? देख, देख, देख। दिखा है। ये तोरे ऊपर गए, गए। अब ले बता। तो फोड़ रहा था पगली। ते झोंकत रहस ना हाथ में। तो झोंक रहा था, मतलब फोड़ रहा था। ये दोनों। ये। ए मन बउरा गे दादा, होली के बाद अब होली खेलत हे। फोड़ ले, फूटी बता। हवा है, हवा। अरे नहीं फूटेगा, बाल खराब होगा। बाल वाल टूट जाही ना, मत कर। मेहमान मन चल दिस। अब पतिदेव के लिए चाय गरम करहूँ, हमन तो पी डरन सब झन। बे, खाबे का जी? मिक्सचर बिस्किट खाबे का? अरे नहीं ना, मेरा गला। नहीं ना जी, नहीं ना जी, नहीं ना। एक तो मैं इतने कमजोर हूँ। तू कमजोर है? अरे यार, मैं डाइटिंग कर रही हूँ तो पता नहीं है का एक कैसनो है, लेकिन ना एकदम। का डाइटिंग, का डाइटिंग? बता बोला। भात और रोटी खाओ। लेकिन भात के साथ। ये देखो, चाय होत हे गरम। चाय बिस्किट खा ले का? आय? हाँ, चाय ला। गुड इवनिंग संगवारी हो। नेल पेंट लगा लेता हूँ, मोर पैर के नेल पेंट उखड़ गे, देखो। ठीक है? और बाबू अभी सो हे, सो के नहीं उठे हे। तो चलो फिर मैं नेल पेंट लगाते लगाते आप मन से कुछ बात करना है, जरूरी बात थोड़ा कर लेता हूँ। तो ट्राईपोड में फंसा लेता हूँ अभी कैमरा ला। तो हाँ, मैं आप मन ला बतात हूँ दोपहर में कि मैं वेट लॉस करत हूँ, तो बहुत ही आसान तरीका से घर के बने चीज़ से ही और बिना कोई जिम ज्वाइन करे, बिना कोई कंपनी से जुड़ के या फिर कुछ करके, बिना कुछ करे मैं वेट लॉस करत हूँ। अगर ये पॉसिबल हो जाही तो मैं आप मन ला पूरा एखर बताहूँ, कैसे करूँ, का करूँ तेला, सिस्टम ला, का खात हूँ, कैसे करत हूँ तेला। तो आप मन कुछ दिन वेट करो, मैं भी वेट करत हूँ और बहुत ही मज़ा आथे। वैसे तो आज ही स्टार्ट करे हूँ, लेकिन मोला इतना खुशी होथे, आप मन ला बताऊँ ना, यकीन नहीं करू आप मन। मोर वेट है ना 63 किलो हो गे रहिसे। तो फिर मैं आज का करे हूँ, चलो आज के बताई देत हूँ, ओकर बाद जब वेट लॉस होते जाही तो फिर कंटिन्यू बताते जाहूँ कि का करत हूँ, कैसे करत हूँ करके। आप मन भी घर बैठे बिना डरे कर सकत हो ये वाले उपाय ला, जेन मैं करत हूँ तेला। तो मैं आज सुबह सो के उठे हूँ, ओकर बाद फिर योगा करे हूँ। सबसे पहले सो के उठ के गरम पानी पिए हूँ दो ग्लास, है ना। ओकर बाद फिर मैं ह योगा करे हूँ। योगा करे के बाद में नहा धो के फिर फ्रूट खाए हूँ। फ्रूट में मैं खाए हूँ कलिंदर और अंगूर थोड़ा थोड़ा मात्रा में, है ना, नाश्ता के रूप में। ओकर बाद फिर लंच के टाइम में खाए हूँ दो रोटी और सब्जी। ओकर बाद फिर शाम के समय थोड़ा सा भूख लगिस हे अभी 4 बजे, तो मैं बनाए रहे हूँ खीरा, टमाटर, प्याज ला छोटे छोटे बारीक काट काट के, ओमा थोड़ा से मुर्रा डाल के भेल टाइप के बनाए रहे हूँ। मतलब भेल ही हरे समझ जाओ, है ना। थोड़ा से कम कम मसाला में, कम मिर्ची, कम नमक डाल के, तो ओला खाए हूँ। तो अभी मैं ह वेट करे हूँ तो मोर वेट ऐसे 61 किलो 500 ग्राम। तो ये बहुत बड़े खुशी के बात है, मैं आज इतना खुश हूँ संगवारी, बता नहीं सकूँ। और मोर पति देव लेटे हे थोड़ा से, तो ओला उठा के बता दिए रहे हूँ मैं कि इतना वेट लॉस हो गया जी। इसी के अगर कुछ करत हस तो ओकर परिणाम मिलथे तो खुशी भी होथे, है ना। तो आप मन ला नहीं बताऊँ, कोनो बताऊँ, मैं आप मन ला अपन दिल के बात बता दूँ संगवारी हो। अभी मैं भी इवनिंग वॉक करत हूँ अकेला अकेला। मम्मी हाँ, ठेकेदार भैया आए हे ना, तो मम्मी पापा मन बैठे बाहर में, तो मैं अकेला ही टहलत हूँ। कहीं जाए के जरूरत नहीं है संगवारी हो, हमारे तो घर के सामने इतना लंबा रास्ता है, तो यहीं पे टहल लेत हूँ, मैं कहीं नहीं जाऊँ। बड़े इंजीनियर मन नक्शा कैसे बनाते, देखो। दिखाना तो। ना कोई पेन ना कॉपी, सीधा डायरेक्ट चाक और बना देगा। रेंट के लिए रूम बनाए बर नक्शा बनावत। ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है आप मन ला ब्लॉग पसंद आए होही, पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।